थुलि धयादी धुंकाः वय्‌कलं इमित छपु उखान छुनादिल। छम्ह तःसिं दु, वं थःगु क्यबय् दाख पित, अले प्यखें वालं चिनाबिल। वं अन दाख तिसिगु साः नं तयाबिल। अले क्यब स्वयेत छखा बल्‍चा नं दय्‌का थकल। क्यबय् ज्‍याकाः व मेगु देशय् वन। बाली कायेगु ई जुइकाः दाख क्यबया थुवालं थः च्‍यःयात म्हय्‌तय्‌थाय् बाली काय्‌के छ्वल। इमिसं व च्‍यःयात ज्‍वनाः दाल, अले छुं हे बिया मछ्वसे खालि ल्‍हातं तुं लित छ्वयाबिल। दाख क्यबया थुवालं हानं मेम्‍ह च्‍यःयात छ्वयाहल। वयात नं इमिसं दायाः छ्यनय् घाःपाः यानाः बेइज्‍जत यानाः छ्वयाबिल। वं हानं मेम्‍ह च्‍यः छ्वयाहल। थ्‍वयात ला इमिसं स्‍याना हे बिल। थुकथं इमिसं गुलिसितं दायाछ्वत, गुलिसितं ला स्‍या हे स्‍यात। दाख क्यबया थुवाःया थः हे यःम्‍ह काय् छम्‍ह जक बाकी दनि। दकलय् लिपा थः काय्‌यात हे वं थथे मतिइ तयाः म्हय्‌तय्‌थाय् छ्वल, ‘जि काय्‌यात ला इमिसं हनाबना हे तइ।’ म्हय्‌तय्‌सं ला झन जक हे थथे ग्‍वसाः ग्‍वल, ‘थ्‍व ला तःसिं हे काय् खः। थ्‍वयात स्‍यानाः फुक्‍क धनसम्‍पत्ति थःगु यानाः काये।’ इमिसं काय्‌म्‍हय्‌सित ज्‍वनाः स्‍यात, अले बुं पिने वांछ्वयाबिल। येशूं इमिके न्‍यनादिल, दाख क्यबया थुवालं थुमित आः छु याइगु जुइ? वं वयाः फुक्‍कसितं स्‍यानाः क्‍यब मेपिन्‍त हे ज्‍याके बी। थथे च्‍वयातःगु खँ छिमिसं मब्‍वना ला? दकःमितय्‌सं ज्‍यालगय् मजूगु धकाः धाःगु ल्‍वहं हे मू ल्‍वहं जूवल। परमेश्‍वरं हे थथे यानादीगु खः। झीसं स्वयेबलय् थ्‍व तसकं अजू चायापु। वय्‌कलं कनादीगु थ्‍व उखान न्‍यनाः इमिसं थःपिन्‍त हे ध्‍याकाः धयादीगु खः धकाः थुइका काल। अले इमिसं वय्‌कःयात ज्‍वनेत स्‍वल। अय्‌नं इमिसं मनूत खनाः ग्‍यानाः ज्‍वने मछाल, न्‍यनाच्‍वंगु जुयाच्‍वन। वय्‌कलं इमित पाय्‌छि पाय्‌छि जुइक लिसः बियादीगु न्‍यनाः वं नं वय्‌कःयात थथे धकाः न्‍यन, "व्यवस्थाय् दकलय् तःधंगु आज्ञा छु खः?" वय्‌कलं लिसः बियादिल, "दकलय् तःधंगु खँ थ्‍व खः, हे इस्राएलीत न्‍यँ, परमप्रभु झी परमेश्‍वर छम्‍ह हे जक दु। छिमिसं परमप्रभु झी परमेश्‍वरयात दुनुगलंनिसें माया या, थःगु प्राण बियाः तकं माया या, थःगु मनंनिसें माया या, अले थःगु बलं फतले माया या। निगूगु तःधंगु आज्ञा थ्‍व खः, थः जःलाखःलायात थःत थें माया या। थ्‍व थेंज्‍याःगु तःधंगु आज्ञा छुं हे मदु।" अले व शास्‍त्रीं वय्‌कःयात धाल, "गुरुजु, छिं धयादीगु खँ ला धात्‍थें हे खः। परमेश्‍वर छम्‍ह हे जक दु, अले वय्‌कः बाहेक मेम्‍ह मदु धकाः ला छिं खःगु हे खँ धयादिल। अथे जूगुलिं परमेश्‍वरयात दुनुगलंनिसें वाः चाय्‌काः माया यायेगु, अले बलं फतले माया यायेगु, अले हानं जःलाखःलायात थःत थें माया यायेगु ला बलि बीगु व होम यायेगु स्वयाः तःसकं भिं।" वयागु थज्‍याःगु बुद्धिं जाःगु लिसः न्‍यनाः वय्‌कलं धयादिल, "छ परमेश्‍वरयागु राज्‍यं तापाः मजू।" उबलय् निसें वय्‌कःयाके सुनानं छुं हे न्‍यं वये मछाल। अले वय्‌कः देगःया धुकू न्‍ह्यःने फ्‍यतुनाः मनूतय्‌सं चन्‍दा तःगु स्‍वयादिल। तःमिपिं मनूतय्‌सं धिबा नं यक्‍व तयावं। छम्‍ह चीमिम्‍ह भाःत मदुम्‍ह मिसां नं वयाः सिजःयागु निगः चुनाचा तयावन। थ्‍व खनाः वय्‌कलं चेलातय्‌त सःताः धयादिल, "जिं छिमित धात्‍थें धाये, धुकुतिइ धिबा छाः वःपिं मध्ये दकलय् अप्‍वः धिबा छाःम्‍ह ला थ्‍व चीमिम्‍ह भाःत मदुम्‍ह मिसा खः। छाय्‌धाःसा मेपिन्‍सं ला इमिके यक्‍व दुगुलिं अःपुक बियावन। थ्‍व मिसां ला थःके दुगु फुक्‍कं नयेत मदय्‌क हे बियावन।"